ఓం సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి నేన మనం ఈ స్తోత్రం పఠించడం ద్వారా చాలా ప్రయోజనాలు పొందవచ్చు ఈ స్తోత్రం పఠించడం ద్వారా శరీరానికి శక్తి మరియు ఆరోగ్యం పొందవచ్చు మానసిక ప్రశాంతత ధైర్యం మరియు విశ్వాసం పెరుగుతాయి దుష్ట శక్తుల నుండి రక్షణ ఈ స్తోత్రం వల్ల లభిస్తుంది జీవితంలో ఎదురయ్యే కష్టాలను బాధలను తొలగించడంలో సహాయపడుతుంది ఈ స్తోత్రం వల్ల మనశ్శాంతి కలుగుతుంది మరియు అన్నింటా విజయం సాధించేలా చేస్తుంది జీవితంలో సంతోషం మరియు ఆనందాన్ని కూడా పొందవచ్చు ఈ స్తోత్రాన్ని ఉదయం లేదా సాయంత్రం వేళ పఠించడం చాలా ఉత్తమం ॐ षण्मुधपतये नमो नमः ॐ षट्क्रीवपतये नमो नमः ॐ षट्क्रीडपतये नमो नमः ॐ षट्कोणपतये नमो षट्कोशपतये नमो नमः ॐ नवनिधिपतये नमो नमः ॐ शुभनिधिपतये नमो नमः ॐ नरपतिपतये नमो नमः ॐ सुरपतिपतये नमो नमः शिवपतये नमो नमः ॐ षडक्षरपतये नमो नमः ॐ कविराजपतये नमो नमः ॐ तपराजपतये नमो नमः ॐ इहपरपतये नमो नमः ल् मुनिपतये नमो नमः ॐ जय जय पतये नमो नमः ॐ पतये नमो नमः ॐ मञ्जुलापतये नमो नमः ॐ कुञ्जरीपतये नमो नमः ॐ वल्ली पतये नमो नमः ॐ मल्लपतये नमो नमः ॐ अस्त्रपतये नमो नमः ॐ शस्त्रपतये नमो नमः ॐ षष्टिपतये नमो नमः ॐ इष्टिपतये नमो नमः अभेदपतये नमो नमः ॐ सुबोधपतये नमो नमः ॐ यूहपतये नमो नमः ॐ मयूरपतये नमो नमः ॐ भूतपतये नमो नमः ॐ वेदपतये नमो नमः पुराणपतये नमो नमः ॐ प्राणपतये नमो नमः ॐ भक्तपतये नमो नमः ॐ मुक्तपतये नमो नमः ॐ अकारपतये नमो नमः ॐ उकारपतये नमो नमः ॐ विकासपतये नमो नमः ॐ अधिपतये नमो नमः ॐ भूतिपतये नमो नमः ॐ अमारपतये नमो नमः ॐ कुमारपतये नमो